जी, 7 दिन मजा आइसे आप मन ला। सीखे हो। त मैं चाहूँ जोन आज यहाँ जो कैंप लगे, शिविर लगे, ओमा आप मन जो सीखे हो, मैं चाहूँ कि वो भव्य स्तर में होय। काबर कि जेन समय मैं अपन वादन क्षेत्र में आया, मात्र मैं 11 साल के रहे हूँ। मोर कला के शुरुआत 11 वर्ष में प्रारंभ होइस हे। ओ समय हमर कना कोनो गुरु नहीं रहय। आप मन ल तो यहाँ गुरु मिलत हे, तो हमर मन के गुरु रहय रेडियो, ओ समय आकाशवाणी, सुर सिंगार आज भी बजथे, वो हमर मन के गुरु रहय। ओला हमन सुनन, त अब बजाबो कैसे? तो ओ समय साधन भी नहीं रहय, तबला नहीं रहय, ढोलक नहीं रहय, तो टीपा, तेल टीपा ला सामने में रखन और रेडियो सामने में रखन। तो रेडियो में जो गाना आय, ओला हमन टीपा में बजावन। तो टीपा में बने बाजे और तबला बजान तो नहीं बाजे। तो रोवंव मैं ह, कैसे टीपा में बाजथे, तबला में नहीं बाजे। अब मोर घर में कोनो कलाकार नहीं, सबसे पहली कलाकार मैं हूँ। और मोर दादाजी जोन रहिस हे, वो सबसे बड़े मोर गुरु हे। मोर दादाजी इहे बताथे, हमर दादाजी ह खड़े साज में जोक्कड़ के काम करे बागबाहरा में। मोर दादाजी ह जेन समय मसाल जले, वो आके बताइस, बेटा, हमन तो ओ समय से गात बजात आत हन, जेन समय मसाल जले, पोंगा उंगा कहीं नहीं रहय। रात भर हमन अइसने चिल्ला चिल्ला के प्रस्तुति देवन। अब वही प्रेरणा स्रोत आज मोला मिलिस हे। मोर घर में बड़े बड़े कलाकार मन के आगमन होइस हे। मोर घर में एक छोटे से रामायण पार्टी रहिस हे, जेमा भगत साहू, नाम आप सुने हो, आकाशवाणी दूरदर्शन कलाकार, जो हमर बड़े पिता श्री हे, ओकर से मोला प्रेरणा मिलिस हे। तो धीरे धीरे मैं अपन वादन के क्षेत्र में आया, तो ले दे के पढ़ाई मैं 5वीं तक के करेंव, ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ। 5वीं तक के पढ़ाई करेंव, मोर टोटल दिमाग संगीत में लग गे। तो सबसे पहले मैं तबला नहीं बजाओं, सबसे पहले मैं ह अपन बाबूजी मन के संग में जाके मंजीरा बजा के लड़की आवाज में कोरस करों पहले। तो कम से कम मैं 3 साल लड़की आवाज में कोरस करेंव, ओकर बाद फिर बजाय ल सीखेंव। बजाय ल सीखेंव तो सबसे पहली प्लेटफॉर्म मोला मिलिस हे 15 साल के उम्र में। और स्टूडियो में डायरेक्ट बजाय के मोला मौका मिलिस, वो भी यहाँ हमर रायपुर में नहीं, सीधा मैं कटक गे रहेंव डायरेक्ट। सबसे मोर पहली पदार्पण कटक। मोला लेके गिस क्षमानिधि मिश्रा जी, जेला आप मन भी जानत हो, क्षमानिधि मिश्रा। मोला लेके गिस, वहाँ देखेंव वाद्य यंत्र बजात, तो सबसे पहले मैं वहाँ बजाएंव। तो वहाँ से मोला प्रेरणा मिलिस कि हाँ, रिकॉर्डिंग ऐसे होथे, ऐसे गाए बजाए जाथे। वहाँ आए के बाद रायपुर में फिर जम्मो स्टूडियो, तो सबसे पहली, शायद आप मन जानत हो कि नहीं जानो, जो अभी स्वरांजलि हे, वो रहिस पहली छत्तीसगढ़ स्टूडियो। नाम सुने रहे हो आप मन ह, छत्तीसगढ़ स्टूडियो। तो वहाँ मैं सबसे पहली, आप मन ला खुशी होही, हमर रायपुर शहर का, छत्तीसगढ़ में पहली बार स्टूडियो बनिस हे, वहाँ के पहली कलाकार मैं हरों जो तबला बजाए के मोला सौभाग्य प्राप्त होइस हे। और वो समय के जितना भी गायक हे, गायिका हे, वो मन ला सिर्फ एके झन चाहिए, नहीं कुमार भैया रही तभे हमन गाबो बजाबो, तभे हमर रिकॉर्डिंग होही। ऐसे पता नहीं मोर में का वो भावना रहिस हे, का वो मन मोर में देखे कि नहीं कुमारेश भैया रही तब बजाहूँ। तो मैं चाहत हूँ जोन स्थान आप मन मोला दे हो, मैं चाहत हूँ मोर से बढ़ के स्थान आप मन ला मिले, जो एक गुरुदेव मन हा आप मन ला शिक्षा दे हे। और आप सबके ही प्रेरणा से मैं आज बॉम्बे में 5 साल रहे हूँ। बम्बई में ऐसे कोनो सिंगर नहीं होही जेकर साथ मैं नहीं बजाया हूँ, चाहे वो सोनू निगम हो, उदित नारायण हो, कुमार सानू हो, सबके साथ रहे हूँ। अउ आप मन बर सबसे बड़े खुशी के बात, ओकर संग तो बजाए हूँ, अउ उही संगत में चलते चलते पद्मश्री अनुज शर्मा जी के साथ विदेश में भी मैं गए हूँ, अपन कार्यक्रम प्रस्तुत करेंव। शायद आप मन जानत भी हो, पेपर में देखे भी रहो, पढ़े भी हो। तो मैं चाहत हूँ जो आप मन ला प्रेरणा मिले हे, जैसे मैं विदेश घूम के आऊँ, मैं चाहत हूँ मोर जैसे आप मन 10 ठन विदेश आप मन घूम के आओ अपन कलाकारी के बदौलत से। आप मन ला कला छोड़ना नहीं है, आप मन एमा आगे हो। हाँ, अउ आप मन बर विशेष बात, जेन कलाकार ला जो चीज के आवश्यकता पड़ही कला क्षेत्र में, वो आप मन मोर से बिल्कुल आप मन ज्ञान ले सकते हो, चाहे स्टूडियो रिकॉर्डिंग बर हो, चाहे गाय बर हो, चाहे स्टेज बर हो, जहाँ भी मोला आवश्यकता महसूस होही, मैं सबके नाम तो मेर हावे, कोई भी लइका ल मैं कोई भी अच्छा से जगह में ओकर परफॉर्मेंस देखते हुए मैं ले जा सकता हूँ, ये इतना मैं गारंटी देता हूँ। और आप मन से मैं निवेदन है, जो आप मन यहाँ शिक्षा सीखे हो, ओला बराबर ओला मेहनत करो। मेहनत करे के बाद आप मन दू झन ला अउ सिखाओ। हमन एक कैंप में गे रहेन, तो एक कैंप में हमन ला एमन ऐसे ऐसे सिखाइस हे गुरुदेव मन ह, ओकर से बढ़ के आप मन बजाओ, ताकि आने वाला साल में जब फिर एमन कैंप लगाही, आप मन आहू तो ये लगना चाहिए कि नहीं, हमर कैंप से जो सीख के गे हे, ओमन 20 करके आए, तब आप मन ला 21 सिखाही एमन। यही आप मन के कामना करत हूँ। मोर से जो कुछ बन पड़ही, आप मन ह मोर से ले सकत हो। मोर फोन नंबर आप मन नोट कर लू, जो भी विधा में होय, गायन में होय, वादन में होय, रिकॉर्डिंग में होय, एक्टिंग में होय, जेमा भी बोलहू, आप मन के मैं सहयोग बर हमेशा तैयार हूँ। लेकिन आप मन मेहनत करना जरूरी है, आप मन मेहनत करो। अउ अभी सब झन के नकल करत रहिस हे, महूँ ल विचार जम गे कि आज तो बिछड़े के पारी हरे, है नी? अब बिछड़ना का है, अब हम अपन घर जाबो, बिछड़न तो नहीं, कोनो न कोनो जगह मिलबेच करबो। तो महूँ के आप मन सन एंजॉय करथव। मैं आंव छत्तीसगढ़िया, मोर छत्तीसगढ़ी बोली, अउ ये बोली मोला सुहाथे जैसे पीपरमेंट के गोली। मोर भाखा संग दया मया के सुग्घर हावे मिलाप रे, अउ अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसे हमर मयारू छत्तीसगढ़ी बोली हरे। बात वो समय बात हे, जेन मेर के बात हे, बात उही बात हे, अउ काही बात नो हे, कुल मिला के बात हे, अउ काय बात हे? बताए बर जात हों, तेने बात हे, नानकुन बात हे, चाहे तुहर बात हो, चाहे मोर बात हो, फेर बात हे। अउ काय बात हे? बताए बर जात हों, नानकुन बात हे। कुल मिला के बात हे, किथे बात बात म बात बाढ़े, खिनवा म बाढ़े कान, तेल फूल म लइका बाढ़े अउ पानी म बाढ़े। बस उही बात हे, बताए बर जात हों। मैं रहत रहे हूँ गांव में, मोर गांव आप मन अभनपुर हे, जानथव। पानी बादर के दिन रहे तो एक झन मोर संगवारी शहर में रहिस हे, मैं केहेंव भैया, रायपुर तो आप मन गे हो ना, रायपुर तो जाते रहिथव, वहाँ संडे बाजार लगथे, जानथव ना संडे बाजार, हाँ, सस्ता मिलथे सब चीज ह। तो मोला लेना रहे छाता, त मोर संगवारी कना गेंव, अरे यार, ऐसे ऐसे घटना हो गे हे, पानी बादर के दिन आथे, हमर बाबूजी छाता मंगा हे, तो किथे चल ना, मैं तोर संग में जाहूँ यार, यहाँ रायपुर के पहली पहली बार आए हूँ, हिसाब किताब मालूम नहीं है, काय का होथे, काय नहीं होथे। तो किथे देख, मैं प्रोग्राम देख आए हूँ, मैं तोर संग नहीं जाऊँ, लेकिन तोला बता देत हूँ रायपुर में का चीज होथे तेला। देख, कोई भी चीज ते ले बर लेबे, सेठ मन ह ओकर डबल कीमत कहिथे, त तोला आधा कहना है, तहान ओ सामान तोर हो जी। त कइसे गोठियाथस यार, कम से कम संग में चल दे मोर संग में। बोलथे, नहीं, मैं नहीं जा सकूँ, प्रोग्राम रात भर देख आए हूँ, मैं थके मांदे हूँ, तोला बता देंव, जान ऐसे करबे कहिके। अब मैं गे हूँ, इतवार के दिन रात उहाँ चिल्लाथे, 100 में 2, 200 में 3, 400 में 5, ऐसे सब चिल्लाथे। तो एक झन ठेलहा बैठे रहा, एक झन छत्ता वाला कोंटा में, ओकरे कना गे हूँ, भैया, किथे का, मैं केहेंव मोला छाता चाहिए, ऐसे किथे। मोर सकल सूरत ला देखिस, किथे के काड़ी के चाहिए, ऐसे किथे। मैं केहेंव तोर कना जतका काड़ी के हे, ओतका काड़ी के। छाता त मोला लेना छे। बोलथे देख, या 12 काड़ी के बोल या 24 काड़ी के। तो मैं केहेंव 12 काड़ी के दे, 12 काड़ी के छाता मोला देखिस, पसंद आगे। मैं केहेंव एकर कीमत कतका हे? एकर कीमत 100 रुपया ऐसे किथे छाता के। तो मोर संगवारी मोला कहे रहा है ना, कोई भी चीज ले बर लेबे, ओकर डबल कीमत मन बताथे, आधा कहना तोला ऐसे किथे। कइसे गोठियाथस भैया, 100 रुपया, 50 रुपया में देबे ऐसे किथे। वाह, कइसे गोठियाथस, बोहनी के समय हरे किथे 90 रुपया में लेबे, तो मैं केहेंव 45 रुपया में देबे ऐसे। मैं उतरा के किथे, कइसे गोठियाथस? देख तो आखिरी बार कहत हूँ किथे 80 रुपया में लेबे, तो महूँ केहेंव 40 रुपया में देबे। कम सेठ के दिमाग हो जाथे खराब। तोला आखिरी बार कहत हूँ, ले बर हो लेबे, फिर मत लेबे ऐसे। कइसे 50 रुपया में लेबे, तो महूँ केहेंव 25 रुपया में देबे। तो किथे फोकट में लेबे दुकानदार, तो मैं केहेंव दू ठिन देबे ऐसे। अब कोन जनी मोला दू ठिन मिलिस, नहीं मिलिस हे, है ना? तो खैर, आप मन के उज्जवल भविष्य के लिए कामना करत हूँ मैं हा। मैं ईश्वर से यही प्रार्थना करहूँ कि आप मन ये कला ला आगे बढ़ाओ। जो भी मोर से सहयोग आप मन चाहो कला क्षेत्र में, मैं आप मन बर करे बर तैयार हूँ। धन्यवाद। और मैं संगे संग